भागो रे। भागो, परसराम चक्कर ले भागो रे। कइसे? का करना चाहत रहे तैं? कुछु नहीं गा, तोर पैंट बोचकत हे का, ल धर बेल्ट लगा ले। हाँ, तैं अकेल्ला सुन्ना रोड में का करत हस? हाँ? अरे यार, मोला एक झन लड़की कहे रहिस हे कि तोला एक ना एक मोड़ म मिलिहां कहे रहिस हे। मैं वो मोड़ ला खोजत हंव यार, मोड़ म जाथंव त लड़की नहीं मिले, अउ सीधा रोड म लड़की मिलथे। अरे, वो बात बोल हटा। का नाम हे तेरा, ते बता तोर। अरे यार, मोला नहीं जानस? अरे, प्रश्नवाचक तीसरा बनने वाला हे, तैं मोला नहीं जानस यार? ले तो कोन प्रश्न बता। चल, पूछंव एक ठा सवाल तोला। मैं पूछता। मान ले जाए, 10 फीट चौड़ा सड़क हे। हाँ। एती खाई हे, एती खाई हे। हाँ। ओती ले एक झन ट्रक वाला आत हे, एती ले एक झन ट्रक वाला आत हे। अउ दूनों झन ला अइसे गुजरना हे, कइसे गुजरही, ले बता। कइसे गुजरही? क्या से गुजरही? सोच, सोच। नहीं मालूम, तैं बता तैं। अबे ट्रक वाला आथे, ट्रक लेके थोड़ी आथे। अरे, ये तभी दिमाग का मार खराब कर देगा यार, पूरा दिमाग खराब। तभी लोग कोन टूरी उरी नहीं मिलथे, तभी अकेला किंदर सड़क के गली वली में। अबे दिमाग खराब मत कर मोर। अरे चल तैं निकल, चल, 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 तैं निकल। चल, चल, चल। कोनो नहीं मिला तोला, तू जा। ये तैं करत का हस यार? तैं जान ले देबे का लइका के? अरे, हम इच्छा साला मर जा रहे थे मैं। तैं तो लटकत रहे ना तार म, तोला बचाए हंव, भलाई के जमाना च नहीं हे गा, उल्टा बचात हस, उल्टा मोई ल चिल्लात। अरे भैया, तू कोन पूछ लेते का करत रहे यार? अरे मोर गोड़ में गोबर सना गे, सार और निकालत रहे यार। अरे, इसने गोबर निकाले के जगह हे गा, तैं करंट वाले लाइन वाइन में जाके तैं गोबर निकालबे त आदमी गलत नहीं समझही? साले आने रहतिस ना, तोला ना दीप देतिस, बता देत हंव, मैं रहत बाज गे। अब बैठ जा भैया, बैठ जा। अरे भैया, अतका तैं ह जंगल में कहाँ घूमत हस यार? बस इति आए रहे गा, तोला देखे तोरे ती आगे हे, करंट में लटकत हे कहिके। ले ठीक करे यार, लेकिन थोड़ा ना देख ताक के मारे कर भाई, देख ले बीचे मोर जान चले जा रहतिस भैया, मोर डौकी लगे कोन पसु रहते साई, थोड़ा देख के मारे कर यार। ले ना, अगली बार से असने नहीं हो यार, गलती हो गई। स्मार्ट कार्ड में इलाज नहीं हो, कुछ लागत हे। सही। तो कोन गांव के हे कसे यार? तोर नाव गा बता तो मोला है, मरज बार हे कुछ लागत हे तैं। मैं हे गा मुकुटगढ़ मुक्ता सोनभद्र के तीर, जिहाँ के राजा ग्वाल वंश, 1 लाख एक मंदिर। 1 लाख के मंदिर? 1 लाख एक ठा मंदिर। ओहो, बड़ा विचित्र वाला हे। अच्छा, अच्छा, सुन तो, मैं एक सवाल रहिस हे। हाँ, पूछ ना। ओकर जवाब देबे। हाँ। ऐसा कौन सा पक्षी हवय, हाँ। जो उड़ नहीं सके करे? अबे, मरा हुआ पक्षी, मरे रहिथे पक्षी, उड़े थोड़ी सके। हाँ, ठीक। एक ठो बता तैं। हाँ, चल पूछ। ऐसा कौन से बाज हे ते उड़े नहीं सके बाबू रे? अबे, लौंडिया बाज, लौंडिया बाज थोड़ी उड़े सके। बहुत बढ़िया यार। चल, मोर एक ठा सवाल के जवाब दे। हाँ, पूछ ना जी। पूछा? हाँ, पूछ। ऐसा कौन सा पक्षी हे जेकर सिर पर पैर होथे? ऐसे सिर के पग तो मैं नहीं सोचे बाबू रे। का हो सकथे? देख ना, सोच ना गा। अतका दिन हो गे साले ला, मैं ह देखत हवं। हाँ। तो ओ कोठा सिर पर पैर होथे, कोकर होथे, आज तक मैं पता नहीं पाए। तैं जानत हस, तैं बता रे भाई। खड़े हो तू। ले बता। उत्तर जानना हे तोला? चल, पीछू होके थोड़ा घूम तो। ले, उड़ जा। अरे, ओतका नहीं, थोड़ा ऐसे घूम तो। ले, ले। देख, एती देख। वैसे तो सबे पक्षी के सिर पर पैर होथे बे। हाँ। देख, सिर, हाँ। पर, हाँ। अउ पैर। कैसे? मजा ही जवाब हे गा। अरे भैया, दीदी को मार दे साले, गो के तोर भेंट ना दर का महू का करबे? साला कल ही जोड़ा लो मार दे, का करबे? जा। थोड़ा नीचे। थोड़ा ऊपर, अउ ऊपर, थोड़ा नीचे। में थोड़ा चढ़ जाओ बे। बस, थोड़ा अउ चालू। बस, ठीक है, चालू कर। हाई-फाई, लेकिन मैं फोकट के वाईफाई पे बैठा हूँ, नाम तो बता, मैं डालूंगा डीएम, डीएम से पीएम, करे बात बात साथ साथ, खाली घर रात रात रात, बहुत हार्ड, बहुत हार्ड, तू लटका के झटका के चलती है भटका के ध्यान मेरा। कैसे? का करत रहे? तैं का करत रहे कर? एमी वो बंटा है, मालूम है ना, टिकटॉक पे वीडियो बना रहा था। ओहो, ओतके तार गाने बजाने वाला रहते त 9 दिन ले हम मुक्ता में नवधा करवाए, त उहाँ जाके कला ल दिखाते। नवधा? पहला दूसरा इनाम ला पा जाते नवधा के। What is नवधा? नवधा नहीं जानस? जय श्री राम। अबे, एमी पे बंटा कहाँ चल रही? ये राम राम। हाँ, ये है राम राम। राम राम। चल, तोला श्री रामचंद्र जी के बारे में कुछ कथा सुनात हाँ। जब श्री रामचंद्र जी हा बनवास गिस, त अपन खड़ाऊ यानी चप्पल ला भरत ह काबर मांगिस ओकर चप्पल ला, बता। या, ओला नहीं जानत हँव जी, अतके इजी सवाल ला, ओला चिन्हा मांगे रहिस होही। चिन्हा मांगे रहिस, गलत, चिन्हा नहीं मांगे रहिस। भरत करा चप्पल पहिने नहीं रहिस, तेकर सेती मांगे रहिस ओहा। अबे, वो समय ना लकड़ी के चप्पल मिले, अभी तो प्लास्टिक के उतरे हे। वो घानी लकड़ी के चप्पल पहिन, कांटा खूंटी में कतको दौड़, कोई फरक नहीं पड़े। अभी तो उतरे हे प्लास्टिक के चप्पल ह। त राम भगवान कैसे पैदल बनवास गे? ओकर लोहा के गोड़ रहिस गा, वो तो भगवान है, भगवान ला कांटा गड़ही, वो तो जानत रहिस भरत ह, भगवान ला कांटा गड़े नहीं, तेकर मैं मांग लों चप्पल ला कहिस। साले, पार्टी में दिमाग खाए, तो दिमाग खाए, पार्टी में दिमाग खाए। बोल तो।